गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। ॐ शंकर भगवान की जय, सर्व संतों की, राधा वर कृष्ण भगवान की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम बोलो। राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम। बोलो शंकर भगवान की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। मुखड़ा। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। ओए अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक छानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक छानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। हरि बोल। जय हो। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। सभी बड़े भाव से गाइए, श्री राधे। हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ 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 राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सर्व संतों की जय। कि अज्ज कोलों इस राधा कृष्ण मंदिर दे विच श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई गेई ऐ। हर साल दी तरह तो श्रीमद् भागवत महापुराण विच लिखे दा ऐ कि जित्थे भागवत दी इक श्लोक भी सुनेआ जाए, उसी कपिला गौ दान करने दा फल प्राप्त होंदा ऐ। तो भागवत महापुराण विच लिखे दा कि जब जीव के अनेक जन्मों के पुण्य आगे आते हैं, फिर उसको श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुनने को मिलती है। जिल्ले बंदे दे मते जन्में दे पुन्न होन, फिर उसी भगवान दी कथा सुनने गी मौका मिलदा ऐ। और भगवान दी कथा जे इ'नें कन्ने-कन्ने बंदे ने नेईं सुनी, तो आखदे उस बंदे दा जन्म लैना व्यर्थ ऐ। जिल्ले बंदा इस संसार गी छोड़ियै जंदा ऐ, तो पैह्ला गै क्वेश्चन यमराज बंदे कन्नै करदा, उस जीवात्मा कन्नै, क्या इ'नें कन्ने-कन्ने तू भगवान दा कोई नांऽ सुनेआ हा? कोई भगवान दी कथा सुनी ही? जे ते बंदा आखे भई मिगी टैम निं लग्गा, ते यमराज फिर उसी बहुत मारदे, डांटदे कि मूर्खा, तुगी इन्ना सुंदर में मनुक्ख जन्म दित्ता ते तुगी भगवान दी कथा सुनने दा मौका निं मिलेआ। जिनें कम्में लेई तू सारी दिन दौड़दा रेहा, ओह् कम्म तेरे व्यर्थ गे। लेकिन ऐसा ऐ कि जिन्ना चिर बंदे दा शरीर तंदरुस्त होंदा, इन्ना चिर बंदा बौंह्दा निं, परमात्मा दा नाम निं जपदा। और जिसले बंदा बेकार होई जंदा ते फिर बंदा सोचदा, "हुन में भगवान दा नाम सुनां," ते उसले बौह्न निं होंदा, क्योंकि उसले पीड़ां निं बौह्न दिंदियां। बस इ'यै कि जिन्ना चिर इस शरीर गी रोग लग्गने कोलू पैह्ले-पैह्ले उस परम पिता परमात्मा गी याद कर लैओ। जिस दिन शरीर रोगी होई जा, उस दिन सुआह् पछताने दे कोई कम्म नहीं। उस बंदे गी पुच्छेओ कि जेह्ड़ा बंदा रोगी ऐ, किन्ना पछतांदा ओह्। तो एह् कथा जिसले भगवान कृष्ण इस गोलोक धाम गी चलिए, इस धरती गी छोड़िए, इस धरा गी छोड़िए, इस पृथ्वी लोक गी छोड़िए, ते इस धरती पर कलयुग आई गेआ। जेह्ड़े सारे ऋषि मुनि ही, ओह् सारे कट्ठे होए ते विचार करन लगे। जेह्ड़े बुद्धिजीवी लोक हन, समझदार लोक, स्याने लोक, सोचन लगे कि भगवान कृष्ण ते चली गे न इस धरती परा, हुन इस धरती पर पाप छाई जाना, कलयुग छाई जाना। उस कलयुग कोलू बचने लेई इक्को गै तरीका रेही ऐ, भगवान दा नाम सुनना, भगवान दी कथा सुननी। तो सारे ऋषि कट्ठे होइयै उस मौके ब्रह्मलोक च गे, ब्रह्मा जी कोल। विधाता ब्रह्मा गी जाइयै आखन लगे कि हे विधाता, भगवान श्री कृष्ण ते इस धरा गी छोड़ियै चली गे न। हुन कोई ऐसा असेंगी तरीका दस्सो, ऐसी कोई जगह दस्सो कि जित्थै बेहियै अस नाम भजन करचै, भगवान दा नाम लैचै, साढ़े उप्पर इस कलयुग दा असर निं होऐ। कलयुग निं चांह्दा कि कोई बंदा अच्छा कर्म करे जां कोई बंदा मालक दा भजन करे। कलयुग एह्दे बिच विघ्न बाधा पांदा। तो कोई ऐसी जगह दस्सो जित्थै बेहियै अस राम राम गाचै, साढ़े उप्पर इस कलयुग दा असर निं होऐ। उस मौके विधाता ब्रह्मा ने उ'नें ऋषियें गी आखेआ कि में इक चक्कर छोड़न लगा, नैमी, नैमी आखदे चक्कर गी। जित्थै चक्कर जाइयै शांत होई जाग, जिस जगह, जिस धरती पर, उत्थै बेहियै तुस इक यज्ञ करेओ, भगवान दी कथा सुनेओ, ज्ञान यज्ञ करेओ, थुआड़े पर कलयुग दा असर निं होग। कलयुग थुआड़ा कक्ख निं बगाड़ग। भगवान बेशक चली गे, पर भगवान अपनी कथा बिच समाए दे न। जिन्ना भगवान दे आशीर्वाद च ताकत ऐ, इन्नी भगवान दी कथा च ताकत ऐ। जे अस मन चित्त लाई उस भगवान दी कथा सुनचे, उस सुनी दी कथा पर अमल करचे, ते साढ़ा कक्ख नहीं बिगड़दा, ना अस दुखी होंदे, कदें भी नहीं दुखी होई सकदे। दुखी उसले बंदा होंदा जिसले परम पिता परमात्मा दे नां कोलू बंदा बेमुख होई जंदा। ब्रह्मा ने ओह् चक्कर छोड़ेआ। उस चक्कर दे पिच्छे 88,000 ऋषि मुनि चली पे। ओह् चक्कर 14 लोकें च फिरदा फिरदा यूपी दे विच सीतापुर जिला, लखनऊ दे कोल नैमिषारण्य क्षेत्र, जिसी चक्कर तीर्थ भी आखदे न। नैमिषारण्य ते उसी आखदे न, उसी चक्कर तीर्थ भी आखदे। उत्थे भगवान दा छोड़े दा चक्कर जेह्ड़ा शांत होई गेआ। अज्ज भी भगवान दा चक्कर उत्थे पेदा। जित्थे भगवान दा चक्कर पेदा, उत्थे गंगा प्रगट होई। और जिस दा दा चक्कर ऐ, इस दा दी ओह् गंगा गोल गोल घुमा दी ऐ। नैमिषारण्य तुस जाओ, जि'यां चक्कर पेदा, उस चक्कर तीर्थ च गै दुनिया स्नान करन जंदी। चक्कर दे दुआले दुआले ओह् गंगा जेह्ड़ी घूमी आ दी ऐ, बस ओह्दे गै लोक स्नान करदे ते चार चक्कर लांदे। जित्थे ओह् चक्कर डिग्गा, एह् तीर्थ जेह्ड़ा सब तों प्राचीन तीर्थ ऐ, सब तों पराना तीर्थ ऐ, और एह् सतयुग दा तीर्थ। इस तीर्थ उप्पर गै सब तों पैह्ला राजा मनु और उसदी धर्म पत्नी सतरूपा ने बेहियै तपस्या करियै ते भगवान गी पाया। इस तीर्थ उप्पर गै जाइयै राजे जनक ने ते उसदी पत्नी सुनैना ने पूर्व जन्म विच तपस्या करियै भगवान गी अपना जमाता जुआई बनाया हा ते उसदी जगजननी जगदम्बा सीता गी अपनी कन्या बनाया। उत्थे अज्ज भी ओह् तपस्या शिला ऐ, जि'नें शिलें पर बेहियै ओह् तपस्या कीती दी उ'नें। एह् प्राचीन तीर्थ ऐ, सतयुग दा तीर्थ ऐ। और उस तीर्थ उप्पर गै गोमती गंगा प्रगट होई। गोमती गंगा जेह्ड़ी ओह् नैमिषारण्य बसदी ऐ। तो 88,000 ऋषि मुनि उस चक्कर दे तीर्थ दे उप्पर आइयै उत्थे बेहियै पूजा पाठ, जग हवन सब कुछ कर लगी पे। फिर सोचन लगे कि पूजा पाठ करदे, जग होम करदे भी अद्धी ध्याड़ी लगदी, जेह्ड़ी अद्धी ध्याड़ी ऐ ओह् साढ़ी व्यर्थ जंदी। कोई ऐसा समां होवे जेह्ड़ी बाकी ध्याड़ी ऐ ओह् भी साढ़ी भगवान दे नाम विच बीते, भगवान दी कथा सुनने च निकले। तो उस समय वेद व्यास ऋषि भगवान दे अवतार होए। 24 अवतारें च इक अवतार जेह्ड़े वेद व्यास होए। और वेद व्यास भगवान ने 18 पुराण लिखे। किन्नी तपस्या कीती होग वेद व्यास ने, और किन्ना उसदा मन निर्मल साफ होई गेआ होग कि जिन्न 18 पुराण लिखे, 1 लख श्लोकें दा महाभारत लिखे। तपस्या कीते बगैर, सेवा कीते बगैर मन शुद्ध नहीं होंदा, मन निर्मल नहीं होंदा। मन निर्मल होंदा गै सेवा कन्नै, तपस्या कन्नै। तो वेद व्यास ऋषि ने भगवान दे अवतार न। भगवान गी पता, भगवान असें लोकें उप्पर गै किरपा करने लेई बार-बार अवतार लैंदे न। भगवान गी पता हा कि कलयुगी लोकें कोल समां थोड़ा होना ऐ। कलयुगी लोक इ'यां दलिद्री होने, रोगी होने, कलेश दे भरे दे होने। चलो, मैं इंदे लेई पुराण लिखी इन्ना, एह् कथां सुना करङन भगवान दियां ते इंदा कल्याण होई जाग। होर इं'दे कोलू कोई बाकी साधन ते होने निं ऐ। तो वेद व्यास ऋषि ने 18 पुराण लिखे बद्रीनाथ। बद्रीनाथ जाओ ना, ते बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर अग्गे हिंदुस्तान दा लास्ट ग्रां माना। हिंदुस्तान दा लास्ट ग्रां जेह्ड़ा, उसी माना गांव आखदे। ओह्दे अग्गे कोई ग्रां निं ऐ। बद्रीनाथ कोलू उप्पर 4 किलोमीटर, उत्थे सरस्वती नदी निकली दी, उत्थे सरस्वती नदी दे दर्शन होंदे। उस सरस्वती नदी दे किनारे बद्री दे वन विच, बद्री आखदे बैरी, बद्री दे वन विच वेद व्यास दी गुफा अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ। ओह्दे अग्गे ग्लेशियर ऐ, ओह्दे अग्गे कोई बस्ती निं ऐ। ते उत्थे बेहियै वेद व्यास ने तपस्या कीती ते तपस्या करियै 18 पुराण लिखे असें लोकें लेई। अज्ज एह् जेह्ड़ी घर घर कथा होआ दी, तुस टीवी च कथा, हर जगह कथा दिक्खा दे, वेद व्यास मुनि दी देन ऐ। वेद व्यास ऋषि ने बड़ा बड्डा परोपकार कीते दा असें लोकें उप्पर। इस करियै जेह्ड़ी गद्दी ऐ, इसी तां व्यास गद्दी आखदे न। वेद व्यास दा रिण निं एह् संसार मकाई सकदा। किन्नी सुंदर गल्लां लिखियै देई गेदे असेंगी, जीने दा ढंग सखाई गेदे। ते सारे ऋषि फिर कट्ठे होइयै वेद व्यास कोल गे, माने गाम च, बद्रीनाथ कोल उप्पर। वेद व्यास ने उ'नें ऋषियें दा स्वागत कीता। ओह् ऋषि सारे व्रतधारी ऋषि हिन, तपस्या करदे हिन। पुच्छेआ, "कि'यां आए?" आखन लगे, "महाराज जी, कृष्ण भगवान चली गे न, हुन घोर कलयुग आई इस धरती पर। असें कोई सुंदर जेही कथा सनाओ भगवान दी, कोई कृष्ण दी कथा सनाओ, कोई राम दी कथा सनाओ, कोई नारायण दी कथा सनाओ, जेह्दे कन्नै साढ़ा मन शांत र'वै, अस दुक्खें कलेशें कोलू बचे दे रौह्चै।" तो वेद व्यास ऋषि ने आखेआ कि मैं ते लिखदे लिखदे इस मौके वृद्ध होई चुके दा, 18 पुराण लिखे दे, वृद्ध होई चुके दा, पर मी अपना चेला भेजना, एह् मेरा चेला तुसेंगी कथा सनाग। वेद व्यास दा चेला हा सूत जी। सूत जी कुंड च पैदा होया, अग्नि कुंड च, मां दे गर्भ च नहीं पैदा होया, कुंड दे सूत भाग च पैदा होया। ते वेद व्यास ने उसी 18 पुराण पढ़ाए। एह् सारी कथा सूत जी ने सनाई दी। वेद व्यास ने अपना शिष्य चेला भेजेआ कि एह् तुसेंगी कथा सनाग। उस मौके सूत जी उ'नें ऋषियें कन्नै नैमिषारण्य आए। ओह् ऋषि सवेरे उट्ठियै पैह्ले पूजा पाठ करदे हे, नित निजम करदे हे, संध्या उपासना करदे हे। ओह्दे बाद च फिर गोमती गंगा दा स्नान करियै, चक्र तीर्थ दा स्नान करियै ते कथा च बेही जंदे। अपना अपनी माला झोली लैनी ते कथा च बेही जाना। गंगा दा किनारा हा, बड़ा शांत वातावरण, बड़ा सुंदर वन हा। तो सूत जी ने उसले एह् कथा सनाई कि ऋषियो, कि मैं तुसेंगी ओह् कथा सनाना जेह्ड़ी कथा राजा परीक्षित ने सुनी और वेद व्यास दे पुत्र सुखदेव मुनि ने सनाई। सारे ऋषि आखन लगे, "गुरु जी, एह् राजा परीक्षित कौन हा और सुखदेव मुनि कौन हन?" तो उस समय सूत जी आखन लगे, राजा परीक्षित पांडवें दा पोतरा हा। कौरवें पांडवें दे युद्ध विच इ'यै सिर्फ इक बचेआ, परीक्षित। इसी भी मां दे गर्भ विच अश्वत्थामा ने मारी ओड़ेआ। जिसलै महाभारत दा युद्ध होआ दा हा ना, ते उसलै भगवान ने आखे दा कि मैं पंजें पांडवें चों इक भी नहीं मरन देना। लेकिन एह् गल्ल उन्न आखी, नारायण, बाज घटी गेई आपूं। नारायण। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। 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 श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बोलो शंकर भगवान की। तो सुखदेव भगवान, सूत जी सना दे कि ऋषियो, कौरवें पांडवें दा जिसलै युद्ध होया, ओह्दे च पंज पांडव बचे, बाकी सब मरी गे। अरबें दे स्हाबा दुनिया मरी गेई। पंज पांडव की बचे? कि पंजें पांडवें दे रखवाले जेह्ड़े ओह् भगवान, भगवान कृष्ण उंदी रक्षा करा दे। ते जिसी भगवान बचाए, उसी कु'न मारे? हुन पंजें पांडवें सोचेआ कि साढ़े बाद च एह् इंद्रप्रस्थ दा राज, एह् जेह्ड़ा इंद्रप्रस्थ दिल्ली गी आखदे, दिल्ली शैह्र जेह्ड़ा ऐ पांडवें बसाया। दिल्ली शैह्र पांडवें दे बसाए दा शैह्र ऐ। पंज पांडवें दिल्ली शैह्र बसाया और दिल्ली गी इंद्रप्रस्थ आखदे। लेकिन अज्ज तुस दिल्ली बिच जाओ, पांडवें दा नामो निशान बी निं ऐ। दिल्ली च नां कोह्दा आई गेआ? औरंगजेब दा। अकबर दा। सारी दिल्ली दे बिच तुस दिक्खो, गली गली नाम मुसलमानें दे होग, पांडवें दा नाम नहीं होग। हालांकि पांडवें दिल्ली बसाई दी। सब तो पैह्ले जिसलै बंदे दी संस्कृति खत्म होई जंदी ना, उसलै बंदा खत्म होंदा। कुसै बंदे गी खत्म करना ते ओह्दी भाशा गी खत्म करो, ओह्दे मुंड, ओह्दे रीति रिवाजें गी खत्म करो ते बंदा खत्म होई जंदा। अज्ज रीति रिवाज खत्म होंदे जा दे, जेह्दे कन्नै बंदा इ'यां पशुएं आंगर लेखा होई गेआ। खाना गै बंदे दा धर्म रेही गेआ, भई खाना ऐ। बंदे गी धाम 10 मीलें पर आई दी होग, बंदा उत्थै उठी जाग। पता ऐ कि उत्थै रुट्टी होनी शैल बनी दी। लेकिन जित्थै बंदे दा कल्याण होना ऐ, भगवान दे नां सुनियै, उत्थै बंदा बेही निं सकदा, बौह्न गै निं होंदा बंदे कोल, क्योंकि ओह्दे पाप निं बौह्न दिंदे उसी। पाप बंदे गी अच्छी जगह जान बी निं दिंदे ते पाप बंदे गी अच्छी जगह बौह्न बी निं दिंदे। तुस दिक्खो, व्यर्थ गप्पां मारो, सारी दिन निं तुस थकगे ओ, थक्की निं सकदे, ना तुसेंगी नींदर औग। लेकिन तुस अच्छी जगह जाओ, भगवान दी कथा च जाओ, उत्थे तुसेंगी जे अवल ते पुज्जना निं, जे पुज्जगे ओ ते फट सेई जागे, फट नींदर आई जा। कैली के पाप दी नशानी होंदी। इसी गै कलयुग आखदे। कलयुग निं चांह्दा कि कुसै बंदे दा मी कल्याण होन दे। हां, जेह्दे उप्पर जि'यां पांडवें गी भगवान ने बचाया हा, इ'यां भगवान ने जिसी बचाना ऐ, उ'ऐ बंदा कथा बिच आंदा ऐ ते उ'ऐ बंदा कथा च बेही सकदा ऐ जिसी भगवान बचा, नेईं ते नेईं। उसलै पंज पांडव बचे, क्योंकि उंदी रक्षा जेह्ड़ी भगवान करा दे, ओह् भगवान दी छत्र छाया च ऐ। जिसलै पंजें पांडवें दिक्खेआ कि साढ़े बाद च इस भारत देश दा राजा कौन होग, अग्गें कोई लब्भा दा निं ऐ, ते दिक्खेआ उसलै पांडवें दी पोतरा नूंह उत्तरा, अर्जुन दा पुत्तर अभिमन्यु, ते अभिमन्यु दी पत्नी उत्तरा दे गर्भ च परीक्षित, अजे गर्भ दे विच भगवान ने वंश चलाना है नी, ओह् गर्भ विच है। सारे जिसले मरी गे ते अश्वत्थामा, गुरु द्रोणाचार्य दा पुत्तर अश्वत्थामा, ब्राह्मण हा। उसले दुर्योधन धरती पर पेदा हा, जे मरे दा नेईं, तड़फा दा। ते दुर्योधन दा शरीर जेह्ड़ा लुंदियां खा दियां, इल्लां खा दियां हां, लत्तां भन्नी ओड़ी दियां हां, बाह्मां भन्नी ओड़ी दियां हां, जे प्राण नेईं निकले दे। उद्धरा कुत्ते मास खिच्चा दे हे। जेह्ड़ा भगवान दा भजन निं करदा, ओह्दा एंड बड़ा भैड़ा होंदा, ओह्दा एंड बुरा होंदा। दुर्योधन ने भगवान दा भजन नहीं कीते दा, भगवान दी निंदेआ कीती दी ही। एंड दिक्खो किन्ना भैड़ा होया। लुंदियां ओह्दा मास नोचा दियां, अपने उप्परा लुंदियां नहीं डुआई सकदा, अपने उप्परा कां नहीं डुआई सकदा, कां भी ठुंगे मारा दे, कुत्ते ओह्दा मास खिच्चा दे, रोआ दा हा, तड़फा दा हा। धरती पर पेदा हा मिट्टी कन्नै। इन्ने धड़ी गुरु द्रोणाचार्य दा पुत्र अश्वत्थामा, गुरु कृपाचार्य, कृतवर्मा, एह् त्रै बचे दे कौरवें दे विच। एह् आए ते अग्गें दुर्योधन दियां बाह्मां बी भज्जी गेदियां ते लत्तां बी भज्जी गेदियां। कुत्ते मास खा दे, बुरी हालत। इ'नेंगी बड़ा तरस आया। अश्वत्थामा ने आखेआ कि हे दुर्योधन, असें तेरा अन्न खाद्धे दा, ग्यासन खाद्धे दा ऐ। दस्स, में तेरी केह् सेवा करां? उन्न आखेआ, मिगी पंज पांडवें दे सिर चाहिदे। अश्वत्थामा तलवार लेइयै गेआ ते बड्ढने हे पांडव ते बड्ढी आया द्रौपदी दे पंज पुत्तर। निक्के निक्के बच्चे बड्ढियै लेई आया। न्हेरा हा, रात ही। मुंडियां बड्ढियै जिसलै दुर्योधन कोल लेई आया, दुर्योधन ने आखेआ, "ओ बेवकूफा, बच्चे मारी आया तूं।" अश्वत्थामा गी पता लग्गी गेआ कि पांडवें दा वंश चलने आह्ला ऐ, उत्तरा दे गर्भ विच परीक्षित ऐ। अश्वत्थामा ने उस मौके ब्रह्मास्त्र छोड़ेआ। उस ब्रह्मास्त्र कन्नै भगवान ने पांडव ते नहीं मरन दित्ते, पांडवें दी ते रक्षा करी लेई, पर उन्न उत्तरा दे गर्भ उप्पर ओह् ब्रह्मास्त्र छोड़ी ओड़ेआ कि मैं इंदा वंश खत्म करी ओड़ना। उत्तरा रोंदी करलांदी, जिसलै उत्तरा दा गर्भ जलन लगी पेआ, उत्तरा रोंदी करलांदी कृष्ण भगवान कोल आई, अपने सौह्रें कोल नहीं गेई, पंजें पांडवें कोल नहीं गेई। उत्तरा सत्संग सुनदी ही, उत्तरा गी पता हा कि औखे टैम बंदे दी रक्षा करदा ते कृष्ण भगवान करदा। बंदे उप्पर जिसलै औखा टैम आवे, कोई दुक्खा दी घड़ी आवे, ते बंदे ने फिर भगवान गी गै याद करना चाहिदा, क्योंकि भगवान गै उस समें बंदे दी रक्षा करी सकदे न। उत्तरा रोंदी करलांदी भगवान कृष्ण कोल आई, "हे वासुदेव, हे कृष्ण, मेरा गर्भ जला दा ऐ, मेरे गर्भ दी रक्षा करो।" उसलै भगवान कृष्ण अंगूठे जिन्ना रूप धारियै उत्तरा दे गर्भ विच जाइयै परीक्षित दी रक्षा कीती। परीक्षित गी गर्भ विच जाइयै सुदर्शन चक्र कन्नै ब्रह्मास्त्र गी शांत कीता और परीक्षित दी रक्षा कीती गर्भ दे विच। और परीक्षित दिक्खा दा हा कि मेरी रक्षा भगवान करा दा। परीक्षित गी गर्भ विच गै भगवान दे दर्शन होई गेदे। परीक्षित जन्म लैने कोलू पैह्ले गै कृष्ण दा भक्त बनी गेदा, तां ते उसी मरदे होई इन्नी सुंदर कथा सुनने गी मिली, तां ते उसी मरदे होई 88,000 ऋषि मिले, तां ते उसी मरदे होई सत्संग मिलेआ, क्योंकि ओह्दे उप्पर भी भगवान दी कृपा, ओह्दे उप्पर भी नारायण दी कृपा। भगवान ने परीक्षित दी रक्षा गर्भ विच कीती, पर जेह्ड़ा ब्रह्मास्त्र दा असर आ, ओह् नहीं मिटेआ। मरे दे गी जींदा कीता भगवान ने। इत्थूं सिद्धा कि परीक्षित गी पांडवें दा वंश चलाने लेई मोए दे गी जींदा करी ओड़ेआ भगवान। ओह् राजा परीक्षित होए। परीक्षित दा जन्म होया, पांडवें बड़ी खुशी मनाई। भई चलो, एह् ऐ कि साढ़े वंश विच कोई अग्गें वंश चलाने आह्ला ते है ना। पांडव राज करदे हे बड़ा सुंदर। धर्मराज युधिष्ठिर राजा हा इस इंद्रप्रस्थ दे, बड़ा शैल राज चलदा हा। ते जिस राजे दे राज विच कोई दुखी होवे ना, ओह् राजा नरक आई जंदा। जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरक गी जंदा। इक दिन धर्मराज युधिष्ठिर ने अपने चौं भ्राएं गी आखेआ, "चौनें देशें उप्पर जाओ, मेरे राज विच कोई दुखी ते नहीं ऐ, कोई मेरी निंदेआ ते नहीं करा दा, कोई रोआ दा ते नहीं ऐ।" जिस राजे दे राज विच प्रजा रोवे, दुखी होवे, ओह् राजे दा पुन्न खत्म होई जंदा। तो चारे भ्रा चौनें दिशें पर गे। उसलै कलयुग दा जोर होई गेदा हा, कलयुग आई गेदा हा। जिसलै धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ भी कलयुग हुन आई ऐ, भगवान चली गे न, हुन इत्थै मती मोह माया नहीं पानी चाहिदी। मती मोह माया, मती ममता जेह्ड़ी बंदे गी बार-बार जन्म मरण दे चक्कर विच फसांदी ऐ। मती ममता गै बंदे गी नरक दे द्वार उप्पर खड़ा करी ओड़दी ऐ। पांडव स्याने हे, सोचन लगे, हुन पुत्तर जुआन होई गेदा ऐ, परीक्षित राज करने दे योग्य होई गेदा ऐ। तो पांडवें सोचेआ कि हुन की निं अपने पोतरे गी राज देइये ते आपूं कुतै मालक दा भजन करचै, कोई तीर्थें उप्पर न्हौचै, कोई अच्छे कर्म करचै, कोई साधु संतें दी संगत करचै। क्योंकि तीर्थ करने कन्नै बी देह शुद्ध होंदी, मन शुद्ध होंदा। तीर्थें उप्पर बी जेह्ड़ा ऋषियें मुनियें तप कीते दे होंदे, संतें तप कीते दे होंदे, उत्थै बी जाने कन्नै मन दी थोड़ी जेह्ड़ी भावना शुद्ध होंदी। तो पंजें पांडवें सोचेआ कि चलो हुन कोई तीर्थ करी लैचे, कोई संतें दा सत्संग सुनियै अपना जीवन सफल बनाई लैचे। एह् मन दियां तृष्णा ते मुकदियां गै नेईं, इंद्रियें गी ते कोई तृप्त करी गै निं सकदा, भामें बंदा 5000 साल आयु होई जाए। एह् जेह्ड़ियां इंद्रियां न बंदे दियां, इ'नेंगी कोई तृप्त करियै गेआ ऐ। एह् रावण कोलू निं होइयां। रावण दी 3 करोड़ ब'रा उम्र, ओह् निं इ'नें इंद्रियें गी तृप्त करी। इस करियै उ'नें सोचेआ, पांडवें पोतरे गी राज दित्ता, परीक्षित गी राज दित्ता ते आपूं चली पे तीर्थ यात्रा पर। जिसलै कौरव मारी ओड़े दे हे ना, ते उसलै युधिष्ठिर बड़ा दुखी रौंह्दा हा। सोचा दा हा कि मी अपना परिवार खत्म करियै ते इस राज गी केह् करना हा। ताए चाचे मारी ओड़े, बाबे पड़दादे मारी ओड़े, गुरु मारी ओड़े, ते एह् सारें गी मारियै मी राज केह् करना? जिंदे लेई राज करना हा, उ'ऐ मरी गे, ते मी राज केह् करना? दुखी रौंह्दा। ते सोची सोचियै धर्मराज युधिष्ठिर जेह्ड़ा इ'यां पागल जेहा सदाई जेहा होई गेआ। सोच बंदे गी पागल करी ओड़दी। राती बंदे गी नींदर निं आवे 2 दिन, ते बंदा सदाई होई जंदा। युधिष्ठिर सौंदा नेईं ही, सोचदा रौंह्दा हा कि मेरी बजह कन्नै एड्डा बड्डा पाप होया। इस राज दी खातर मी इन्नी दुनिया मरवाई ओड़ी, सोचदा हा। तो इक दिन धर्मराज युधिष्ठिर ने मार्कंडे ऋषि गी पुच्छेआ, मार्कंडे ऋषि ओह् जिंदी चार युग आयु। मार्कंडे ऋषि ने सतयुग, त्रेता, द्वापर ते कलयुग गी दिक्खे दा। अमर साधु हे। मालक दा भजन करियै उन्नै इन्नी लंबी आयु पाई लेई। ते जिदी इन्नी उम्र होवे, जिन्नै अपनी अक्खियें दे विच चार युग दिक्खे दे होन, ओह्दे कोलू बड्डा अनुभवी ते तजर्बे आह्ला बंदा केह्ड़ा होना? पैह्ले लोक जेह्ड़े अनुभवी होंदे हे, उं'दे कोलू लोक बौंह्दे हे, उं'दे कोलू कोई गल्लबात सुनदे हे, क्योंकि उं'दा तजर्बा होंदा। अज्ज अनुभव कुसै गी होया गै नेईं, भगवान आह्ले पासै कोई जंदा गै नेईं ते कुसै कोल कोई बवे केह्? जेह्दे कोल बंदा बौंह्दा, उ'ऐ संसार दे स्यापे रोन लगी पौंदा। उ'ऐ घरा दी गै कथा निं ओह्दे कोल मुकदी, घरा दियां गै हिस्टरियां सनान लगी पौंदा। कोई भगवान दी गल्ल सनाए ते ओह्दे कोल कोई बवे, अज्ज ओह् कुसै कोल रेही निं। पैह्ले लोक जेह्दे कोल कोई बौंह्दा हा, कोई भगवान दी गल्ल सनांदा हा। अज्ज तुस जेह्दे कोल बवो, पूरे घरा दी हिस्टरी शुरू करी देगो, भगवान दी गल्ल कोई निं। और जिन्ने धोड़ी अस भगवान दी गल्लबात निं सुनगे, साढ़ा दुख क्लेश कि'यां दूर होग? तो धर्मराज युधिष्ठिर ने मार्कंडे ऋषि गी पुच्छेआ कि गुरुदेव, मिगी नींदर निं पौंदी, मन दुखी रौंह्दा, मन परेशान रौंह्दा, केह् करना मी एह् राज? जिस राज लेई मी अपने भ्राऽ मारी ओड़े, ताए, चाचे, बाबे, पड़दादे, गुरु सब मारी ओड़े, केह् करना मी एह् राज? मिगी शांति कि'यां मिलग? पैह्ले ते शांति होग ते फिर बंदा घर चलाई सकदा। जिदे मना च शांति गै निं, उन्न घ्रिस्त कि'यां चलानी? उन्न राज कि'यां चलाना? जेह्ड़े मन अग्गें गै भड़का दा, अग्गें गै मन दुखी ऐ, ओह्दे कोल घ्रिस्त चलदी? घ्रिस्त उ'ऐ बंदा चलाई सकदा जेह्दे मन च शांति ऐ। महाराज जी, राज ते में तां चलांग जे पैह्ले मेरे मना च शांति होग। मेरे मना च अपने च शांति है निं, एह् कि'यां मिलदी? उन्नै आखेआ कि तीर्थ यात्रा करो। तीर्थें पर न्हौने कन्नै, साधुएं संतें दे दर्शन करने कन्नै तुगी शांति मिलदी। जिसलै बंदे दे पाप घटी जंदे ते बंदे गी शांति मिलदी। पाप गै बंदे दे अंदर शांति निं रौह्न दिंदे, पाप गै बंदे कोलू शांति खोई लैंदे। किते साडी गली वल आओ मुरली बालड़िया, किते साडी गली वल आ ओ मुरली बालड़िया। कुस सुनते अपनी सनाओ हारां वालड़िया। कुस सुनते अपनी सनाओ बंसरी वालड़िया। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भलाओ मुरली वालड़िया। तू ते देना ऐ रोज भलाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। जय हो। हरि बोल, जय हो। बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। किते सानू भी गल नाल लाओ। ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। जय हो। हरि बोल। हरि बोल, जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भुलाओ मुरली वालड़िया। तू ते देना ऐ रोज भुलाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। हारां वालड़िया। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। किते सानूं भी, किते सानूं भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते सानूं भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़ेआ। कुस सुन्नते अपनी सना। ओ बनसरी वालड़ेआ। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे काग उडामां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। साडे भी, किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़ेआ। किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़ेआ। कुस सुन्नते अपनी सना। ओ बनसरी वालड़ेआ। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो उस समय पंज पांडव तीर्थ यात्रा पर निकली अपनी देह गी शुद्ध करने लेई। जेड़ा महाभारत दे युद्ध विच पाप होए दा हा ना, उ'नें पापें गी धोने लेई तीर्थ यात्रा पर निकली पे। पोतरे गी राज देई ओड़ेआ, आपूं तीर्थ यात्रा पर चली पे। तीर्थें पर कन्नै साधु मिलगन, कन्नै संत मिलगन, कन्नै भगवान दी कथा मिलग, कन्नै स्नान मिलग, कन्नै दान करगे ते कल्याण होग, पाप धुचग। सारे तीर्थ करदे, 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 करदे जिसलै कांशी आए, जित्थे कांशी विश्वनाथ दा मंदर ऐ, गंगा स्नान करियै विश्वनाथ दे दर्शन कीते। फिर दोबारा उत्थे मारकंडे ऋषि मिले। मारकंडे ऋषि गी फिर पुच्छेआ धर्मराज युधिष्ठिर ने, "महाराज, अजें भी शांति नहीं मिली?" तो मारकंडे ने आख्या कि इन्ने धड़ी बंदे गी शांति नहीं मिलदी जिन्ने धड़ी बंदे दे निक्के निक्के पाप होन। पाप बंदे दे मन गी भड़कांदे। जिन्ना बद्ध बंदा पापी होग, इन्ना ओह्दे अंदर भड़कना ज्यादा लग्गी दी होग। जि'यां जि'यां पाप घटदे जागन, बंदे दे अंदर सबर ते संतोष आंदा जाग, और सबर संतोष गै सब तों बड्डा सुख और शांति। अजें भी नहीं शांति मिली। गुरु जी, मारकंडे ऋषि ने आख्या, "हुन केदारनाथ जाओ।" केदारनाथ भगवान शिव जी साक्षात न, जिदे पाप कुतै नहीं धुचदे, ओदे पाप केदारनाथ जाइयै धुची जंदे। केदारनाथ दा जेह्ड़ा मंदर ऐ, ओह् पंजें पांडवें गै बनाए दा, अदुआं दा बने दा मंदर ओह्। और उस मंदर दे अंदर पंजें पांडवें दियां गै मूर्तियां न। पता नहीं ओह् पत्थर भी कुत्थों लेदा उ'नें। ओह् पत्थर भी नहीं उत्थे लभदा, जेह्ड़ा केदारनाथ दे मंदर गी पत्थर लग्गे दा ना, उत्थे ते सड़े प्हाड़ न, ओह् पत्थर कुत्थों लैना? मारकंडे ऋषि आखन लगे, "तुस केदारनाथ जाओ, उत्थे जाइयै तुसेंगी शांति मिलग, थुआड़े पाप खत्म होई जाग।" काशी दा चली पे पंज पांडव। जिसलै केदारनाथ जा दे हे, उ'नें दिनें पैदल यात्रा होंदी ही। जिसलै गुप्त काशी पुज्जे, गुप्त काशी जेह्ड़ी ऐ केदारनाथ कोलू 22 किलोमीटर पिच्छे ऐ। जिसलै गुप्त काशी पंज पांडव पुज्जे न, उत्थे पंजें पांडवें गी शंकर भगवान दे दर्शन होए साक्षात, पर पहचानी नहीं सके पंज पांडव। मारकंडे ने आखे दा हा कि उत्थे तुसेंगी शिव जी दे दर्शन होग, थुआड़े पाप खत्म होई जाग। गुप्त काशी जिसलै पंज पांडव पुज्जे ते शंकर भगवान ने दर्शन दित्ते, पर पांडवें कोलू पनछोए हैनी शिव जी। शिव जी महाराज बड़ा बड्डा नंदी बनियै आई गे, बैल बनियै। बैल केड्डा, जेड्डा कोई प्हाड़ होंदा, बड़ा बड्डा ढग्गा बनियै आई गे। भीमसेन युधिष्ठिर गी आखा दा, "भैया, नंदी ते बड़े बड़े दिक्खे, पर एह् नंदी पैह्ली बारी दिक्खेआ। एड्डा नंदी कदें पैह्ले दिक्खेआ गै निं, जिड्डा एह् नंदी ऐ साढ़े सामने।" धर्मराज युधिष्ठिर स्याना हा, समझदार हा, उन्नै आखेआ, "नंदी होई गै निं सकदा, एह् शंकर भगवान, फड़ो इसी।" पंज पांडव जिसलै उस नंदी गी फड़न लगे, ओह् शिव जी महाराज हे। ओह् नंदी कदें छप्पी जंदा ते कदें प्रकट होई जंदा। उत्थे गुप्त होई गेआ ओह् नंदी। जित्थे गुप्त नंदी होया, उस जगह दा नां पेई गेआ गुप्त काशी। केदार कोलू 22 किलोमीटर पिच्छे। कदें ओह् प्रकट होई जंदा, कदें गुप्त होई जंदा, कदें प्रकट होई जंदा। पंज पांडव उस नंदी दे पिच्छे पिच्छे चलदे, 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 चलदे उस जगह पुज्जी गे जित्थे केदारनाथ दा मंदर बने दा। भीमसेन गी युधिष्ठिर आखा दा, "फड़ इस नंदी गी।" भीमसेन ने उस जगह नंदी फड़ी लेआ जित्थे केदारनाथ दा मंदर ऐ। उत्थे भीमसेन ने नंदी दी पूछल फड़ी लेई। जिसलै पूछल फड़ी ना, ते ओह् नंदी धरती दे विच समाई गेआ। पूछल पांडवें फड़ी दी, खिच्चा दे, धड़ जेह्ड़ी ऐ उस नंदी दी उत्थै रेही गेई, मुंडी जेह्ड़ी ऐ ओह् नेपाल दे बिच चली गेई। अज्ज बी तुस केदारनाथ जाओ, उत्थै कोई शिवलिंग निं ऐ, उत्थै ढग्गे दा पिछला पासा ऐ। तुस दिक्खेओ, ध्रोइयै नैट्ट च दिक्खेओ, इ'यां मन बी ऐ, मुंडी है निं ऐ, सिर्फ धड़ ऐ। मुंडी जेह्ड़ी भगवान शिव नेपाल च चली गे। नेपाल काठमांडू च इक डिस्ट्रिक्ट ऐ, भरतपुर डिस्ट्रिक्ट। उस भरतपुर डिस्ट्रिक्ट दे बिच ओह् मुंडी शिव जी दी उत्थै जाई निकली। शंकर भगवान दे दर्शन होए। शंकर भगवान ने आखेआ, "जाओ, थुआड़े पाप धुची गे, तुस मिगी पहचानी ओ। हून मेरा इत्थै सोह्ना इक मंदर बनाओ। मंदर बनाने कन्नै थुआड़े पाप धुची जाङन, तुसें स्वर्ग प्राप्त होग।" उसलै पंजें पांडवें ओह् केदारनाथ दा मंदर बनाया। मंदर पांडवें बनाए दा, शिवलिंग जेह्ड़ा ओह् नंदी दी पिट्ठ ऐ उत्थै, क्योंकि मैं खुद दिक्खी आया, मैं उत्थै पूजा करी आया। जेह्ड़ा केदारनाथ दा हैड पुजारी ऐ, ओह् मेरे कोल हर साल औंदा ऐ, हर साल मिगी मिलन औंदा ऐ। उन्न अपने हत्थें पूजा करवाई दी मेरी। तुस दिक्खेओ, नंदी दा पिछला पासा मन बी होग, सब कुछ होग, मुंडी निं होग। फिर उन्न आखेआ कि एह् ज्योतिलिंग ऐ केदारनाथ, पर एह्दे दो होई गे हिस्से, इक नेपाल दे बिच ते इक केदारनाथ। इं'दे दौनें दे दर्शन करो ते इक ज्योतिलिंग दे दर्शन होंदे। जि'यां ओमकारेश्वर ते ममलेश्वर दौनें दे दर्शन करो ते इक दे दर्शन होंदे। ओमकार नर्मदा दे पार ऐ ते ममलेश्वर पार ऐ। तो ओह् जेह्ड़ी मुंडी ऐ, अज्ज बी तुस काठमांडू जाओ, उत्थै तुस डोलेश्वर महादेव लिखो ना नैट्ट च, ते तुस डोलेश्वर महादेव नेपाल दे बिच, भरतपुर डिस्ट्रिक्ट ऐ नेपाल च, मैं दिक्खी आए दा, उत्थै बी गेआ। डोलेश्वर महादेव लिखो, उत्थै दिक्खेओ शिवलिंग पूरी इ'यां मुंडी टाइप ऐ, ते केदारनाथ आह्ला पिछला पासा पूरा। इक ते काठमांडू ऐ ना पशुपतिनाथ, ओह् निं ऐ। पशुपतिनाथ अलग ऐ। डोलेश्वर महादेव जेह्ड़े न, ओह् शिव जी दी मुंडी उत्थै निकली जाई, उस नंदी दी मुंडी। ओह् पूरी इ'यां मुंडी टाइप दी, ते जेह्ड़ा केदारनाथ ऐ, ओह् पूरी धड़। पांडवें जिसलै दर्शन कीते, शिव जी दा मंदर बनाया, उस समें दा ओह् मंदर बने दा ऐ। बड़ियां आपदां औंदियां, लेकिन उस मंदर दा कक्ख निं बिगड़दा। अजकल ओह् मंदर पूरा बर्फा कन्नै ढकोई जंदा, लभदा बी हैनी मंदर। लेकिन कक्ख निं उस मंदरा दा अज्ज धोड़ी बिगड़ेआ, कुछ बी निं बिगड़दा ओह्दा। इस मौके सारे मंदरा दे उप्पर बर्फ ऐ छाई दी। उस मंदरा दी 6 म्हीने पूजा देवते करदे ते 6 म्हीने पूजा मनुक्ख करदे। जेह्ड़े एह् 6 म्हीने चला दे, इस मौके देवता पूजा करन आंदे शिव जी दी। इंद्र पूजा करन आंदा, स्वर्ग दा राजा इंद्र। इस मौके ओह् पूजा करन आंदा। बोलो शंकर भगवान की जय। इं'दी दोनों दी आवाज घटा, मेरे आह्ली घटाई, मेरे आह्ली। तो मैं सना दा हा, एह् जेह्ड़े 6 म्हीने चला दे, इस मौके केदारनाथ भगवान दी पूजा देवते करना। ते 6 म्हीने जिसले बर्फ हटनी ते फिर मनुक्ख सेवा करदा। ओह् मंदर ऐ जिदी मनुक्ख बी पूजा करदे न ते देवते बी पूजा करदे न। आखदे इंद्र ने बी, इंद्र रोज शिव जी दी पूजा करन औंदा स्वर्ग दे विच, केदारनाथ बाबा दा। ते केदारनाथ दे जिन्न दर्शन करी लेदे होन, ओह्दे पाप खत्म होई जंदे। पांडवें दर्शन कीते, मंदर बनाया। अज्ज बी तुस दिक्खो, उस मंदर च जिसले आपदा आई ही, सब कुछ रुढ़ी गेआ, सिर्फ इक मंदर बचेआ। मंदरा दे पिच्छे इक बड़ी बड्डी शिला आई, कोठे जेडी शिला। कुत्थों आई ओह्? ओह् शिला कुत्थों आई? ओह् नंदी गै ऐ। अज्ज उस शिला दी बी पूजा होंदी। उस शिला मंदरा दे पिच्छे अड़की गेई, पानी साइडें पर चली गेआ ते मंदर बची, बाकी सब कुछ तुप्पे दा बी नहीं लब्भा। अज्ज बी उत्थे शक्ति ऐ महाराज। पंजें पांडवें दर्शन करियै अपने पाप धोते, पाप धोइयै फिर स्वर्ग गी चली गे। पंज पांडव जिसले तीर्थ यात्रा करदे करदे सुर्ग आई जा दे हे, शिवजी महाराज दा मंदर बनाइयै, उस मंदर दे अंदर अज्ज बी पंज पांडवें दियां मूर्तियां लग्गी दियां। कृष्ण भगवान दी बी लग्गी दी, द्रौपदी दी बी लग्गी दी। बाकी शिवलिंग ऐ, मूर्तियां पंजें पांडवें दियां, ते इक द्रौपदी दी ते कृष्ण भगवान दी। ओह् मंदर बी वाकया कोई कुदरती मंदर ऐ। ओह् आम मंदरें च मंदर है नहीं। तो आखदे उस समय जिसलै हिमालय गी जान लगे, पंज पांडव स्वर्ग गी जान लगे, अग्गे सरस्वती नदी आई। सरस्वती नदी दे दर्शन सिर्फ उत्थे होंदे न। कुत्थे? माने गांव, जित्थे वेद व्यास दा आश्रम है ना, उत्थे सरस्वती लभदी, होर कुतै दर्शन नहीं होंदे। उत्थों सरस्वती इयां निकली दी, मजा आई जंदा दर्शन करने। उस सरस्वती नदी दा गै पानी पींदे हे वेद व्यास, ते तां 18 पुराण लिखे। सरस्वती दी पूजा करदे हे, सरस्वती दा आचमन करदे हे, सरस्वती च न्हौंदे हे, ते तां इन्नी बुद्धि उंदी तेज ही, जिनें 18 पुराण लिखी ओड़े, 1 लक्ख श्लोकें दा महाभारत लिखी ओड़े। अग्गे सरस्वती नदी आई, बड़ी तेज बगा दी, बड़ी जोरें च। पंज पांडव जा दे हे सुर्गा गी, सोचन लगे, हून नदी गी आखन रस्ता दे, नदी रस्ता नहीं देवे। उसले भीमसेन ने इक प्हाड़ी चुक्की ते उस नदी दे उप्पर रखी। ओह्दे ख'ल्ल कोई सपोर्ट नहीं। अज्ज बी तुस दिक्खी लैओ, नैट च खोह्ली लैओ, में ते दिक्खी आए दा, अक्खें जगह दिक्खी आए दा ऐ। पर तुस दिक्खेओ, उस प्हाड़ी दे ख'ल्ल कोई सपोर्ट नहीं ऐ। उस सरस्वती दे उप्पर पुल बन्नी ओड़ेआ, उस पुल बन्नी ओड़ेआ भीमसेन ने, प्हाड़ गै चुक्की उस नदी पर रखी ओड़े दा। ख'ल्ल कोई सपोर्ट नहीं, कोई पिल्लर नहीं। ओह्दे उप्परें फिर पंज पांडव गे स्वर्ग। उसी आखदे भीम पुल। जिसलै माना गांव अग्गे लंघी आओ ते ओह् सरस्वती नदी औंदी, ओह्दे उप्पर आंदा भीम पुल। ओह् भीमसेन ने ओह् पत्थर रखे दा ते पुल बनाई ओड़ेआ। उत्थे सरस्वती मैया दे दर्शन होंदे। उत्थे सरस्वती नदी निकली दी ऐ, अग्गूं फिर गुप्त होई गेई। तो महाराज जी, फिर जिसलै पंज पांडव चली पे भीम पुला दे उप्परें, स्वर्ग गी जा दे हे, ओह्दे अग्गे ते तुसें पता ग्लेशियर, अग्गें ते कोई जाई गै निं सकदा। जींदे स्वर्गा गी जा दे हे। रस्ते च चलदे-चलदे द्रौपदी दा पैर फिसलेआ ते बर्फा दे बिच समाई गेई। नकुल सहदेव धर्मराज युधिष्ठिर गी आखा दे, "भैया, द्रौपदी बर्फा दे बिच दबोई गेई ऐ।" धर्मराज युधिष्ठिर आखा दे, "जेह्ड़ा चली गेई ऐ, उसी निं दिक्खना, तुस अगला पासा दिक्खो, हर कुसा ने जाना। अपना आप दिक्खो, जाने आह्ले गी निं दिक्खो, इक दिन साढ़ा बी नंबर लग्गना।" जाने आह्ले ते बड़ी स्पीड च जा दे न, खाली होई जा दा संसार, नमें औंदे जा दे। लेकिन एह् धरती उत्थे दी उत्थे गै र'वा दी, जाने आह्ले जंदे जा दे। 2004 च जिसलै में इत्थै सतवाह् कीता पैह्ला, पता निं 3 च कीता कि 4 च कीता, उल्लै बेचारा संसार साहब इत्थै पुजारी हे। संसार साहब, दर्शन मास्टर, पूर्ण साहब, एह् त्रै बंदे जेह्ड़े मंदर दे आगू बंदे। तो पुजारी जेह्ड़ा उसलै संसार साहब। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, मंदर उत्थे गै ऐ, मंदर कुतै निं गेआ। धरती उत्थे रौह्नी, लेकिन असें निं रौह्ना। असें एह् दिक्खना ऐ कि जिन्ना चिर साढ़ा शरीर तंदरुस्त ऐ, इन्ना चिर अस बद्ध कोलू बद्ध पुन्न करी लैचे, साढ़ा बी नंबर लग्गी जाना। एह् थोड़े भी असें इत्थै रौह्ना ऐ। इ'यै गल्ल धर्मराज युधिष्ठिर आखा दा, जेह्ड़ा चली गेआ उसी निं दिक्खो, अपने आप गी दिक्खो। प्यो ते चली गेआ, हून नंबर मेरा ऐ। अस जाने आह्ले गी रोने आं, लेकिन अपने आप गी निं रोंदे। इ'यै साढ़े च गलती ऐ। जे अस अपने आप गी रोचै ते उस्सै दिना कोलू अस अच्छे कर्म करन लगी पौचै। अस जाने आह्ले गी रोंदे रौह्ने आं, अपना आप निं दिखदे, अपना आप निं सुधारदे, अपना आप दी लेई कुछ निं करा दे अस। हर बंदा गिनती दे साह् लेइयै आए दा, इक दिन मुक्की जाने न ओह्। एह् तंद टुट्टी जानी ऐ साहें दी। बस जिसलै साहें दी तंद टुट्टी गेई ते बस बंदे दा एंड, बंदे दा कुछ बी है निं इत्थै, कुछ बी है निं। जायदाद बी इत्थै गै, ओह्दे कमाए दे पैसे बी इत्थै गै, ओह्दा कमाए दा, बनाए दा मकान बी इत्थै गै, ओह्दे रिश्तेदार संबंधी बी इत्थै गै, क्योंकि ओह् लेइयै आया निं ही ते लेइयै जाई बी निं सकदा। जिस दिन आया हा खाली आया हा, ते जिस दिन उन्न दुनिया चों जाना खाली जाना। बस जेह्ड़े अच्छे लोक ओह् इ'यै चेता रखदे न, इत्थूं दा लैना असें इत्थै देना ऐ, तां करियै ओह् जोड़दे निं ऐ, ओह् इत्थूं दा लेइयै इत्थै लाइयै जंदे। जोड़दा ओह् बंदा जेह्ड़ा आखदा कि में इत्थै रौह्ना ऐ, ओह्दे कन्नै धोखा होई जंदा। थोह्ड़ी अग्गें पुज्जे ते सहदेव बी बर्फा च समाई गे। नकुल बोलेआ, "भैया सहदेव।" उन्नै आखेआ, "तुस अग्गें दिक्खो।" नकुल बी समाई गे। जींदे स्वर्ग जा दे हे। धर्मराज युधिष्ठिर आखा, "स्वर्ग जींदा ओह् जाई सकदा जिन्न कदें जिंदगी च झूठ निं बोले दा होऐ।" दो राजे जींदे स्वर्ग गे, इक राजा हरिचंद्र ते इक धर्मराज युधिष्ठिर, होर कोई जींदा स्वर्ग निं गेआ, क्योंकि इ'नें अपने जीवन च कदें झूठ मारे दा गै नेईं, सच्च बोले दा। ते सच्च बोलने आह्ला परेशान होंदा, पर सच्च दी कदें हार हैनी होंदी। तुस दिक्खेओ, सच्च बोलने आह्ला परेशान होई सकदा ऐ, लेकिन सच्च बोलने आह्ला एंड च जित्ती जाग, ओह्दी कदें हार नेईं। झूठ बोलने आह्ले दी जय जयकार बड़ी होग, लेकिन लास्ट मौके खड़प्प कीती डिग्गी पौग। झूठा दा घोड़ा मैदान च डिग्गी पौंदा, सच्च बोलने आह्ले दा एंड बनी जंदा। उस्सा समें महाराज जी जि'यां जा दे हे ना, अर्जुन बी समाई गे। भीमसेन आखन लगा, "भैया, अर्जुन, नकुल, सहदेव, द्रौपदी बर्फा च गली गे न, समाई गे न।" उन्नै आखेआ, पिच्छे निं दिक्खना। जेह्ड़ा पिच्छे दिखदा, ओह् रेही जंदा इत्थै। अग्गें दिक्खो कि साढ़ा टारगेट केह् ऐ, साढ़ा लक्ष्य केह् ऐ। साढ़ा लक्ष्य ऐ भगवान दी प्राप्ति, साढ़ा लक्ष्य ऐ राम कृष्ण गी मिलना। बाकी होर साढ़ा कुछ निं ऐ। ओह् मिलने दा रस्ता तुप्पना असें, कि'यां मिलेआ जंदा उसी। द्रौपदी इस करियै स्वर्ग नेईं पुज्जी जींदी कि द्रौपदी दे अंदर थोह्ड़ा जेहा कपट, कि पंजें पांडवें दी पत्नी ही, लेकिन प्रेम अर्जुन कन्नै करदी ही, बाकी आह्लें कन्नै इन्ना नेईं करदी। उस खातर ओह् स्वर्ग नेईं पुज्जी सकी। अंदर बंदे दे घुंडी होवे ते ओह् बंदा अग्गें नेईं पुज्जी सकदा। घुंडियां बंदे गी इत्थै गै रैह्न दिंदियां, घुंडियां सारियां खोह्ली ओड़नियां। नकुल इस करियै समाई गेआ कि नकुल गी अभिमान हा कि मेरे जिन्ना सुंदर कोई निं ऐ। अभिमान निं बंदे अग्गें जान दिंदा। सहदेव इस करियै निं अग्गें पुज्जा कि उसी पता मेरे जैसी तलवार कोई निं चलांदा। अभिमान हा। जो गुण होंदा ओह् बंदे च परमात्मा दा समझना, परमात्मा दी गिफ्ट समझना। जिसलै अपना समझे ते ओह् सानू डोबी ओड़दा। अर्जुन इस करियै निं अग्गें पुज्जा जींदा स्वर्ग कि अर्जुन सोचदा हा मेरे कोलू बड्डा शूरवीर बंदा कोई निं। अभिमान हा ना, ओह् बी डुब्बी गेआ, ओह् बी निं जींदा पुज्जा। भीमसेन बी बर्फा च समाई गेआ। भीमसेन की निं अग्गें पुज्जा स्वर्ग जींदा कि भीमसेन गी एह् कि मेरे कोलू कोई जोर आह्ला निं, मेरे कोलू कोई बलवान निं। ओह् अभिमान उसी रस्ते च रक्खी। इक युधिष्ठिर कल्ला गेआ जींदा स्वर्ग, क्योंकि युधिष्ठिर गी कोई अभिमान नहीं। धर्मराज साक्षात आए दा, अभिमान नहीं है। बड़ा सरल सुभाव, बड़ा सादा सुभाव। उस समय धर्मराज युधिष्ठिर जेड़ा आखदे जा दा है ना, ते ओह्दी परीक्षा होई। केह् परीक्षा होई कि उन्नै दिक्खेआ कन्नै कन्नै इक कुत्ता चला दा काला। ते धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ कि कुत्ते दे इत्थे गला दे उप्पर इक मुग्ग होए दा, जख्म होए दा, ओह्दे बिच कीड़े सर-सर करा दे। ओह् कुत्ता नहीं ही, ओह् भगवान ऐ, परीक्षा लैन आया। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ कि कुत्ते दे कीड़े चला दे ते बेचारे गी दर्द होआ दी होनी। धर्मराज युधिष्ठिर सोचन लगा, "मैं कुत्ते दी पीड़ दूर कर लैं।" धर्मराज युधिष्ठिर कुत्ते दे कीड़े कड्ढन लगी पेआ। कीड़े कड्ढियै नी कुत्ते दे मुग्ग जेह्ड़ा इत्थै होए दा हा क्याड़ी उप्पर, कीड़े कड्ढियै ख'ल्ल सोड़े। जिसलै ख'ल्ल सोड़े ते ओह् कीड़े बर्फा च, बर्फ हा उत्थै, बर्फा च मरी गे तड़फी तड़फी। इक कीड़ा जिसलै मरी गेआ, धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, "एह् मैं पाप करी ओड़ेआ, क्योंकि कुत्ते दे कीड़े ते कड्ढे, पर कीड़े गी दर्द होई गेआ बेचारे गी।" धर्मराज युधिष्ठिर गी कीड़े बिच बी भगवान लब्भा दा, कुत्ते बिच बी भगवान लब्भा दा। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, कुत्ते दे कीड़े कड्ढना, कुत्ते गी बचाना ते कीड़ें गी दर्द होनी, हून केह् करां? कीड़े बी बचाने ते कुत्ता बी बचाना। धर्मराज युधिष्ठिर ने तलवार लेई ते अपना पट्ट चीरेआ। जिन्ना कुत्ते दी पिट्ठी च मुग्ग ही, इन्ने अपने पट्टा पर मुग्ग कीता ते कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै ते अपने पट्टा च रखदा जा दा। कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढी अपने पट्टा च रखदा जा दा। जिसलै लास्ट कीड़ा कड्ढन लगा ना, ते उस कुत्ते दे बिच्चा भगवान प्रकट होई गे, साक्षात भगवान प्रकट होई गे। आखन लगा, "मैं कुत्ता नहीं ही ते ना मैं कीड़ा हा, मैं भगवान आं। तेरी परीक्षा लै दा हा, भला तेरे अंदर दया किन्नी ऐ। वाकया तुगी ते कीड़ें बिच बी भगवान लभदा, कुत्तें बिच बी भगवान लभदा, तुगी ते हर कुसा च भगवान लभदा, तुगी ते कुसा कन्नै मोह माया बी हैनी।" ते जिसी कुसा कन्नै मोह माया गै नहीं, भ्रा डुब्बी गे, पिच्छे दिक्खेआ बी नहीं मुड़ियै, तू ते भगवान दा गै रूप होई गेदा। इस करियै चल स्वर्ग गी हून। फिर ओह् जींदा स्वर्ग गेआ। पंजें पांडवें च इक युधिष्ठिर ऐ जेह्ड़ा जींदा स्वर्ग गेआ। क्यों? कि उन्न जिंदगी च सच बोले दा हा, कुसा कन्नै ठग्गी, बुच्ची, धोखा नेईं कीते दा, इस करियै ओह् जींदा स्वर्ग गेआ। तो मैं सना दा हा कि उ'नें पांडवें दे वंशज राजा परीक्षित होए, पोतरा, जिसी राज देइयै बाबें कोलू बी सोह्ना राज कीता। बाबें कोलू बी सोह्ना राज जेह्ड़ा ऐ, ओह् परीक्षित ने कीता। साधु ब्राह्मणें दी सेवा, यज्ञ करने, पूजा करनी। ऐ राजा हा, पर इन्ना अच्छा कि कोई स्हाब नहीं। ओह्दे राज बिच कोई दुखी नहीं ऐ। ओह्दे राज बिच हर इक जीआ जंतु सुखी। इन्ना सुंदर राज ओह्दा। बड़ा अच्छा राजा। उ'ऐ परीक्षित जिन्न कलयुग गी जित्तेआ। कलयुग ने हर दुनिया गी सताया, पर परीक्षित कोलू कलयुग भी डरदा। आखदे परीक्षित दा मेला इक दिन जंगलें बिच कलयुग कन्नै होई, बना दे बिच। ते कलयुग गवा गी मारा दा, ढग्गे गी मारा दा। परीक्षित ने सोचेआ, मेरे भारत देश बिच गौ ब्राह्मण दी पूजा कीती जंदी, एह् मूर्ख कौन ऐ जेह्ड़ा गवा गी लत्तां लत्तां मारा दा? ओह् कलयुग। तो परीक्षित ने तलवार कड्ढी ते कलयुग गी बड्ढन लगा। कलयुग ने सोचेआ, इन्न मिगी मारी ओड़ना, बड़ा शूरवीर राजा ऐ। कलयुग राजे परीक्षित दे पैरें डिग्गी पेआ, आखन लगा, मेरी रक्षा कर, तेरे बाबे बड़े दानी हे, तेरे पड़दादे बड़े दानी हे, तेरे पूर्वज बड़े दानी हे, ते तू इन्ना क्रूर कि'यां होई गेआ, तू मिगी मारा दा? ते जिसले कोई बंदा आखे भी तेरे बाबे पड़दादे बड़े अच्छे हे, ते बंदे अंदर दया आई जंदी। उन्न तलवार फिर बिच पाई लेई। उन्न आखेआ, मंग कुछ मेरे कोल। कलयुग ने आखेआ कि मड़ा, मंगना केह् ऐ कि मेरा नां कलयुग ऐ, सारी धरती पर तेरा राज ऐ, मिगी बी थोड़ी जेही रौह्ने दी जगह देई ओड़। बड़ा बड्डा मेरा परिवार ऐ, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, छल, कपट, ईर्षा, बैर, बरोध, एह् सारे कलयुग दे गै टब्बर ऐ। ते दिक्खो, इस कलयुग च दुनिया दे अंदर एह् चीजां गै रेही। शांति कुसा कोल नहीं रेही, सबर कुसा कोल नहीं रेहा, दया कुसा कोल नहीं रेहा, सच कुसा कोल नहीं रेहा, तपस्या कुसा कोल नहीं रेही। जिदे स्हारे बंदे ने पार होना, ओह् रेहियां नहीं। ते बैर, बरोध, ईर्षा, नफरत, दुख, भुक्ख सारें दे अंदर आई गेई, क्योंकि कलयुग ऐ। उस्सा समें शांति, सुख, दया, तपस्या, एह् सतयुग ऐ। जिसलै एह् बंदे दे अंदर आंदी ते बंदे दे अंदर सतयुग चला दा होंदा। जिसलै बंदे अंदर बैर, बरोध, नफरत, दुख, भुक्ख औंदा ते बंदे अंदर कलयुग चला दा होंदा। अज्ज इस समें हर कुसा दे अंदर बैर, बरोध, दुख, भुक्ख चला दा। कलयुग दा बास होई गेदा हर कुसा दे अंदर। ते उन्न आखेआ, मिगी बी रौह्ने दी जगह दे। राजे परीक्षित दे टैम कुसा दे अंदर नहीं बैर बरोध, ना कुसा अंदर नफरत। सारी दुनिया अपने अपने अनुशासन दे विच चलदी। ब्राह्मण उसले पूजा पाठ करदे हे और कक्ख नहीं करदे, तपस्या करदे। क्षत्री जेह्ड़े ओह् उसले रक्षा करदे हे। वैश्या लोक पैसा कमाइयै उ'नें पैसें कन्नै यज्ञ करदे हे, मंदर बनांदे हे, अच्छे कर्म करदे। सारे वर्ण अपने अपने धर्म च रेहियै कर्म करदे। कोई वर्ण इक दूए कोलू बाहर होइयै कम्म नहीं करदा। ते जिसलै हर इक वर्ण अपने अपने धर्म च रेहियै कर्म करे, उसलै सतयुग होंदा। जिसलै इक दूए दे धर्म च बड़ो ते फिर उत्थै मलावट होई जंदी। उस्सा समें कलयुग, राजे परीक्षित दे राज च सतयुग चलदा हा। कोई बंदा इक दूए गी सतांदा नहीं, कोई इक दूए गी दुखी नहीं करदा। आखदे उस समें कलयुग जि'यां आया, उन्नै सारी धरती उप्पर नजर मारी। उन्नै आखेआ, जिन्ने धोड़ी राजा परीक्षित जींदा ना, इन्ने धोड़ी मी नहीं इत्थै आई सकदा। पैह्ले राजे गी मारचे ते अग्गूं जेह्ड़े राजे आने, ओह् सारे कलयुगी राजे औने। उ'नें खुद दुनिया कन्नै धोखे करने, दुनिया कन्नै झूठ मारना ते मेरा राज होई जाना। एह् राजा ना दुनिया कन्नै धोखा करदा ऐ, प्रजा गी अपनी संतान आंगर लेखा दिखदा ऐ। उस्सा समें महाराज जी परीक्षित राजे गी आखन लगा, "कलयुग, मी तेरे कोल थोड़ी जेही जगह लैनी रौह्ने वास्ते। जि'यां हून थुआड़े कोल कोई बंदा आई जाए, रोवे, गिड़गिड़ाए, थुआड़े पैरें डिग्गियै, मिगी कोई इक मरला जगह देई ओड़ो कुल्ली बनाने वास्ते, ते दया आई गै जंदी।" इ'यां राजे परीक्षित गी बी दया आई गेई बेचारे गी, पर उसी थोड़े पता हा कि इन्न मिगी गै मरवाई ओड़ना। उस्सा समें बस इ'यां गै गिड़गिड़ांदे हे, कलयुग बी गिड़गिड़ा दा। अज्ज अस लोक बी इ'यै करा दे आं। कोई अपना बंदा जगह मंगग, उसी निं देनी। ते कोई मुसलमान, कोई गुज्जर आई जाग, उसी फट देई ओड़दे। इक दिन उ'नें गै डांगा मारियै कड्ढी ओड़ना सानूं, उ'नें गै साढ़ियां पैलियां खोही लैनियां, उ'नें गै साढ़े घर खोही लैने। इक दिन उं'दा गै कब्जा होई जाना, क्योंकि असें आपूं उ'नेंगी जगह दित्ती, आपूं उ'नेंगी ओह् दित्ता, उ'नें इक दिन साढ़े पर राज करी जाना। अज्ज साढ़े लोकें दे अग्गें काफी अग्गें लंघी गे ओह् लोक। कदें उ'ऐ लोक हाथो बनियै ते पिंडे पिंडे मंगदे हे। अज्ज ओह् लोक सारे राज ओह् करा दे। उस समें में सना दा हा कि इ'यां कलयुग आई। कलयुग ने पैह्ले राजे गी मारेआ। कलयुग आया उस समें, उन्न आखेआ, "मिगी रौह्ने दी जगह दे।" उन्न आखेआ, "जा शराबियें दे घरें तूं रौह्, जेह्ड़े लोक शराब पीङन, उत्थै तेरा बास होग।" राजा सोचा दा, "मेरे राज बिच कुसै दी जुर्रत निं कि कोई शराब पी जाए।" इन्ने उल्ले लोक अच्छे हे, राजे कोलू डरदे हे। शराबियें दे घरें जिन्ना मर्जी पैसा होग, उं'दे घरें शांति निं होग, एह् चेता रक्खेओ। शराबी बंदे दे घर पैसा जिन्ना मर्जी होग, लेकिन सुख निं होग, लड़ाई झगड़े होग, क्योंकि उत्थै कलयुग रौंह्दा। आखन लगा, इक जगह होर दे, उन्न आखेआ, "जुए बिच तेरा वास।" जुआरियें दे घरें बी कला कलेश पेदा होग, क्योंकि उत्थै बी कलयुग रौंह्दा। त्री जगह उन्न आखेआ, "जेह्ड़ा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री गमन करग, उत्थै बी तेरा वास होग।" उत्थै बी लड़ाई, कला कलेश, जां जनानी मरा दी ते जां बंदा मरा दा, क्योंकि कलयुग ने ते सुख लैन गै निं देना कुसै गी। चौथी जगह, झगड़े दी जमीन च तेरा वास होग। जेह्ड़े लोक पैसा कमाङन, पैसे गी चंगी जगह नेईं लाङन, उस पैसे बिच बी तेरा वास होग। जेह्ड़े लोक पैसा कट्ठा करदे रौंह्दे, उस पैसे कन्नै धर्म कार्य नेईं करदे, उस पैसे बिच बी कला पेई जंदी घरें च, लड़ाई पेई जंदी। ओह् पैसा फिर मुकद्दमे च लगदा, गलत जगह लगदा। जित्थै मुकद्दमे झगड़े जगह होङन, उत्थै बी तेरा वास होग। आखन लगा, "राजा, इक जगह में साफ सुथरी मंगनी।" के? उन्न आखेआ, "चोरी दे सुन्ने च मेरा वास होग।" हून ओह् सुन्ना जेह्ड़ा मुकुट रक्खे दा हा ना उन्न, ओह् बी दो नंबर दा हा। जरासंध दा मुकुट हो। जरासंध ने हजारां राजें गी जेला च डक्के दा हा ते उं'दी चोरियां करियै धन कट्ठा कीते दा हा। ओह् चोरी दा मुकुट हा, दो नंबर दा मुकुट हा। ओह् भीमसेन ने खोहियै घर रक्खे दा, तां लोक आखदे, "दो नंबर दी कमाई बच्चें गी निं खलानी ते दो नंबर दी कमाई टब्बरा गी निं खलानी।" जेह्ड़े लोक दो नंबर दी कमाई अपने टब्बरा गी खलांदे, उं'दा टब्बर बिगड़ी जंदा, उं'दे टब्बरा च कला कलेश पेई जंदी, उं'दे बच्चे मां प्यो दे आखे निं लगदे, जि'नें ओकड़ियां कमाइयां खाद्धी दियां होन। अपने टब्बरा गी कमाई ओह् खलानी जेह्ड़ी हक हलाल दी होग। जिसलै अस हेरा फेरी दी कमाई टब्बरा गी खलागे, उस टब्बरा च कला कलेश पौना पौना। ओह् मुकुट कुतै भीमसेन जरासंध दा लेई आए दा हा, ओह् दो नंबर दा हा। राजें गी मारी कुट्टियै खोह्ते दा, ओह् सिरा पर परीक्षित ने रक्खे दा हा। कलयुग ने छाल मारी ते जाई ओह्दी खोपड़ी च बैठा। ओह्दे कोलू गै वरदान लेआ ते ओह्दी गै बुद्धि भ्रिश्ट करी ओड़ी। उ'ऐ राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मणें दी सेवा करदा, अज्ज साधुएं दे गलें च सप्प पाई आया। साधुएं सराप देई ओड़ेआ, "जा राजा, जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया, सत्तें दिनें सप्प लड़ियै मरी जाग।" बस, उस कलयुग ने मरवाई ओड़ेआ। जिसलै पिता दी समाधि खु'ल्ली ते पुत्तर रोआ दा, उन्नै आखेआ, "की रोआ दा?" उन्नै आखेआ, "पिता जी, थुआड़े गला च राजा सप्प पाई गेआ।" उन्नै आखेआ, "बच्चू, कोई गल्ल निं, पाई गेआ, पर तूं ते निं कुस राजे गी आखेआ?" आखन लगा, "पिता जी, मिगी सराप देई ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "राजे परीक्षित दे होंदे केह्ड़ा मूर्ख ऐ जेह्ड़ा मेरे गला च सप्प पाई गेआ? उसी राजे परीक्षित दा डर निं ऐ? केह्ड़ा बेवकूफ बंदा जेह्ड़ा मेरे गला च सप्प पाई गेआ?" जिसलै उन्नै समाधि लाइयै दिक्खेआ ते उन्नै दिक्खेआ, "हो, एह् ते राजा परीक्षित गै ऐ।" उन्नै सोचेआ, राजा परीक्षित कुसै साधु गी नेईं सताई सकदा। ओह् खानदानी घरा दा, खानदानी घरा दा जेह्ड़ा इंसान होंदा, ओह् कदें बी गलत कम्म नेईं करदा। गलत कम्म ओह् करदे जेह्ड़े नीच कुलें च होंदे लोक, जिंदे नीच कुल होंदे, ओह् गलत कम्म करग। खानदानी बंदा कदें गलत कम्म नेईं करग, क्योंकि उसी पता साढ़े खानदान गी दाग लग्गना। इत्थूं खानदान पहचानेआ जंदा। उस्सै समें उन्नै आखेआ कि कु'न ऐ राजा परीक्षित, गलत नेईं करी सकदा, कु'न कराया? जिसलै उन्नै समाधि लाइयै दिक्खेआ ते राजे परीक्षित दे खोपड़ी च कलयुग बैठे दा। उन्नै आखेआ, "राजे दा कोई कसूर नेईं, कसूर जेह्ड़ा ऐ कलयुग दा ऐ।" हुन घोर कलयुग आई जाना, राजा मरी जाना ते कलयुग अग्गूं राजे गै कलयुगी होई जाने। राजे गै होई जाने जेह्ड़े प्रजा गी लुट्टने आह्ले होने। राजे गै ओह् होने जिनें दुनिया गी टैक्स लाई लाइयै गै मारी ओड़ना। ते जिसलै बाड़ गै खेतरा गी खाग ते खेतर कि'यां बचग? बस ओह् राजे गी सराप लग्गी गेआ। उत्थूं कथा जेह्ड़ी ऐ शुरू होई गेई भागवत। बाकी कथा हुन तुसें गी कल सनागे। अज्ज पैह्ले दिन दी कथा हा। राजे परीक्षित गी सराप लग्गा ते उत्थूं राजे परीक्षित ने भागवत कथा सुनी। सूत जी सना दे, ऋषियो, सुखदेव मुनि अच्छे गुरु मिले, अच्छे संत मिले ते उन्नै राजे गी कथा सनाइयै मुक्ति देई ओड़ी। तो कल कथा बाकी तुसें गी सनागे। अज्ज कथा गी इत्थै विराम, पैह्ले दिन दी कथा हा। तो एह् कथा 12 तरीक धोड़ी चलनी, जिदा समां 1 बजे कोला लेइयै 4 बजे। तो तुसें टैम दे आनियै कीर्तन करना ते फिर कथा सुननी भगवान दी। बड़ी सुंदर कथा ऐ। भगवान दे दरबार च बेहियै, भगवान दे चरणें च बेहियै, ते आओ इक निक्का जेहा भजन गाइयै फिर भगवान दी आरती करने आं। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, अस भजन गांदे। भागवत कथा सनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। हरि बोल। श्री राधे हरि बोल। जय हो। हरि बोल। खादा परशाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। श्री राधे। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल, जय हो। श्री राधे। शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। ओह्दे बाद च एह्दे च घ्यो ते पा करो यार, जोत बुज्झा दी थुआड़ी ते पा करो, एह्दे च तेल पांदे निं तुस। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का। स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो बरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक गोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, भगवन कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की